राम राम सारे बण भाइयां नै, काकी ताइयां नै, धी जमाइयां नै, यारी सुनाइयां नै, सारयां नै राम राम। शीशम नीचे बैठी हूँ, अर ये पत्ते लाग गए हैं। अर बैठी बाइक पर सूं और जाण लाग रहे हाँ भ्याणी। टेम हो रहा है 10:15 बजे का, अर घाम हो रहा है सही चमके का, अर गर्मी हो रही है सही जोर की। तो बैग ले रही हूँ, इसनै भर ल्यावां अर पर्स नै खाली कर ल्यावां। और सारा दिन आज तो न्यू मान लो स्यात चढ़ेगी सही, सारा दिन हांडिएगा। तो इब साहिल आ गया है, मन्नै वीडियो शुरू कर ली है। तो इब आगे कुछ के मैं क्लिप बणेगी बाजार की, तो बणा लेंगे ना, अपणा घरां आके दिखा देंगे के ल्याए हाँ, के करया है। तो इब चलना, बैठ लिया बाइक पर, वीडियो शुरू होगी तो मन करा बण भी जा फिर बाजार में। तो राम राम। म्हारे रह गए, मेरा म्हारे के हैं। तो अड़ै तै तो गई थी साहिल के गैल, फेर साहिल नै तार दिए थे जाके बेबे के, गुड्डी के। उड़ै फेर छत घड़ी बैठ के नै, अर फेर आए थे। फेर आड़ै उड़ै आ रहा था भाई गुड्डी कानी, बोले, "अब चलो, कित उतरोगी, तार दूंगा मैं तुमनै कड़ै ताई, आधे ताई तो कित," बोले, "पुलिस पालिस नहीं पाओगी, उड़ै लग तार दूंगा।" फेर महम गेट पर तार गया वो हमनै। महम गेट पर तो उतर के फिर चाल पड़े थे पैदल पैदल। ये ट्रेली में जा थे घणे बूढ़े बैठे, कित जा थे बेरा नहीं, सब भूंडा घाम गर्मी में। तो यो सै महम चौक का नजारा। न्यू ना दुकान दुकान थी दवाइयां की, और फेर इतोड़ श्यामी हो लिए थे। मखा चल भीतर के चालांगे, आराम तै पूछ्या जागा। रोड पर के घणा भीड़ भड़ाका भी पावै सै अर वार भी घणी लाग ज्या सै, का फिर ऑटो लेके जाणा पड़े। चल मखा पाई पाई चाल पड़ांगे। तो या गली सै सीधी जालान हॉस्पिटल आली, आंख्यां का अस्पताल है जो, जाणदे होंगे उसनै तो सब। तो मखा चलो आज खरीदारी भी कर ल्यावां संधारे की, अर अपणी भ्याणी भी घुमा द्यां, तमनै दिखा द्यां किसी के सै। सारा के चौगरदे का चक्कर कटवा ल्याई थी। सारा के घुमा दी थी। बस यो हाली तो गया, यो चालू थी ना, डंक गेल हाल था। तो यो इतोड़ 16 हाथ नै जालान अस्पताल आ गया। ये यो सै मेन गेट इसका। नरी भीड़ रहवै सै कसूती, जमा बेघण रह सै। आंख्यां का दिखाणिया का भी, ऑपरेशन करवाणिया का भी, देश बन्या का रहवै है सरदम। तो भीतर का तो मन्नै किसे भी दुकान का करया कोनी शूट, जड़ै भी जो सामान लेण बैठी, अर बस बाहर बाहर का बणाया था। भीतर अगला मखा टोक दे, कुछ भी कह दे तो कोनी रसाई सी बैठक के कहवै अगले नै। कोनी बैठकी नै बिराणी जगह पर फोन काट्या था। अर यो तो भाई राह गोर था, इसमें तो किम्मे कर ल्यो, कुण रोकणिया टोकणिया सा अपणे में। इसी सो में तो न्यू कहोगे फिर भीतर कोनी बणाई जा इसतै। तो ये थोड़ी ये मिठाई मिठाई की दुकान थी, अर यो चौक सा आ गया था। फेर न्यू श्यामी सीध में लिकड़ लिए थे। आड़ै फेर ये कुम्हारां के घर थे, करा बासण बूसण धरे थे, ये दिखाऊं थी। नरी ये छोटी छोटी लोट लाट सी, गुल्लक गाल्लक, पेंट पेंट करके इसे सुथरे धर लिए सैं इन्नै बणा बणा के नै, जमाए जोर के लागें, अच्छे लागें कतिए। अर अड़ै कै फेर खुला राह था, भीड़ भड़ाका में मखा कोनी, अड़ै कै तावळे लिकड़ ल्यांगे। अर अपणा बतलांदे बतलांदे दो होया पाछै तो किमे टेम लागै ना घणा सा, एक आदमी नै मुश्किल हो ज्या है। अर घाम था कसूता चमकदा, यो फेर आड़ै एक रूख के नीचे धर राखे थे। आप अपणे बारणा के आगै धर लें सैं सब आजकल तो। फेर यो दिखाऊं थी एक, देखियो कर पी इतनी नशा करी पड़्या सै कि अगला न्यू सोच नहीं तू कित पड़्या है। बता कोई जिंदगी सै या भी? इसा नाश जा रहा है जमा दुनिया का। गर्मी का टेम उई जी लिकड़ै है माणसां का, आच्छे बिच्छ्यां का ए, अर पीणिया नै यो काम पावै सै। फेर हो लिए थे, बाजार आली गली थै आगी थी सीधी, शिव मंदिर सै एक, उसकै धोरै कै लिकड़ की नै, अर फेर जड़ै तै शुरू हो सै नै बाजार चौक पर तै उड़ै हो लिए थे। आड़ै यो गध्यां नै ले आवै था एक जणा, के ले ले रहा था बेरा नी इनका मैं बोरियां का मैं। तो ये आड़े तै शुरू हो जाए इस दुकान तै, या श्यामी दिखे। बाजार शुरू हो जाए आड़े तै, मतलब आड़े तै गैल तो कोई नी होंदा। आड़े होया करदी पहले गाम के की दुकान, इब तो और किसे नै कर राखी सै। इब तो और फिर ये रेहड़ी आला खड़्या था एक, आड़े का फिर के कुछ परचून की दुकान सै, कुछ और चप्पल की, जूत्यां की, मतलब न्यू क्याहें क्याहें की शुरू हो ज्या है, कोई कासण बर्तन आळ्यां की। और मेन दुकान शुरू हो सै फिर जाके जो बिचला बाजार बोलां हां, उड़े जाके न, उड़े तो फिर कपड़े की, सारी ये कपड़े की हो सै, कोई एक आधी सुनार सुनूर की भी हो जा है। और आड़े के मिक्स चाल रही थी, या पंसारी की थी, आड़े तो सारा गाम के सामान ब्याह शादी का भी, यूं भी सारा लेके जाया करें हैं। तो मखा ले चल, चलदे चलदे बना भी ल्यां, क्लिप भी काढ़ ल्यां। और फिर आड़े के आगी थी चप्पल जूत्यां की दुकान। यही तोड़ हलवाई लाग रहे थे, देख मखा कोडोड़ बड़े बड़े आदमी सैं, और ये भी काम करण लाग रहे सैं। ये मेरे ख्याल में पंजाबी पाओगे, अपने तो जाट तो ये ठाठी हो सैं, वो चुटकुला कह्या करें, तेरा छोरा हो गया, कूड़े हळ में घेर की चाल पड़्या रहा, इसने तो ठा ले, मेरा छोरा ही ले जाएगा ठा की। तो अपना ले दिए सैं, औलाद ऊपर न होगी ना, काम छोड़ दिया, न्यू कहेंगे भतेरे कमा लिए, इब को नहीं बने। यो करणी है सै अपना ले तो, और ये न्यारे करणी है सै। जितना अगले तो बनेगा ना, इतना लागे रहेंगे, करिए जाएंगे, काम तो हटे कोनी। तो भाई जूते ले लिए थे, एक जोड़ी तो मेरे लिए और एक जोड़ी हिताक्षी के लिए। जूते के चप्पल ली थी दोनों की, मेरी तो डेली यूज की करने पहरण की, और हिताक्षी की उसी ली थी। फिर मखा भाण ये पींग पाटड़ी कड़े मिलेंगी, बोली ये भी ले बूझांगे किसे नै कित मिलेंगी। फिर आड़े चौक में एक दुकान थी, बोले ले इस पर बूझ ले, आड़े पाऊंगी के। फिर उड़े पाएगी के मैं एक आधी छोटी मोटी चीज सी ली, सामान न तो मेकअप का न तो घणा तो नाइट की थी हिताक्षी। बोल्या मम्मी न्यारा ए पड़्या सै, ब्याह आला सारा पड़्या ही सै। बालक बाहर रहवैं हैं, घरां ही घरां रहवैं हैं, तो आजकल कुण मेकअप करके बैठा है। सासरे में रहा करदी बहू, जब मेकअप शेकअप होया करदे, सिंगार की हुई चाह होया करदा, सांझ कर नया सूट पहरदी, पाणी पात लेण जांदी, गोबर गेरण जांदी, जब होया करदे सारे काम। इब कुछ कोनी रह रहा वो, तो आपे टाल सै फिर सब क्याहें की। इब तो सारा सिस्टम उलट सुलट चाल पड़्या। इब तो अपना बहुआं का बेरा पटे न, छोरियां का बेरा पटे न, निक्की न्यू पाऊंगी के मको लाण न जी करन आजकल के बालकां का। न्यू रहवैं सैं। अर करे भी के भी, घर न बैठ के सिंगर की भी के करे। किते बाहर लिकड़ना हो, आणा जाणा हो, जब तो जाके न के मैं बात भी बने, ऊं कोनी रसाई आंदी। तो फिर हो लिए थे बिचला बाजार कानी। मखा के मैं आड़े तै चूड़ी चाड़ी और कुछ मेकअप का सौदा, के मैं सूट साट, के मैं एक आधी चादर चुदर लेणी थी, यो सौदा लेवांगे मखा। तो आड़े तै फिर एक बेडशीट ली थी, या क्लिप मेरे ख्याल में उल्टी सुल्टी जुड़ गई, पाछे थी इस तो गैल न और रह गया जो बिचला बाजार बोलां हां, वो रह गया। ये साड़ का सारी टोटली तो थोक की दुकान, थोक में सामान मिला है सारा इन दुकानां में। ये इस दुकान पर तो लिया करां, इस पर चादर डबल की, सिंगल की, और पर्दे, सारा सौदा मिले है। तो या क्लिप आगे जुड़ गई, शुरू में आनी थी या। यो सै भाई भैणी का कासण आला बाजार बोल्या करें इसने। पूरी गली में इसमें टोटली तो न्यूना न्यूना कासणां की दुकान पाऊंगी। कोई एक आधी संदूक संदूकां की इनकी पा जाए, मतलब वो सारी बर्तनां की सै। और इसे किलकी मारी जाएंगे, लिकड़न कोनी दे माणस का, आगे की खड़े हो जाएंगे। दिवाली धोरै का तो कसूता करड़ा काम करते सैं। अरे भाई के मैं जरूरत होगी, वाहे चीज लेंगे, बता के लेगी बैठांगे, तो इसे भुंडे गैल पड़ देंगे। तो इसमें कहो कि नो लिकड़ना पड़े सै आगे फिर। जड़ै वो बिचला बाजार आवा है, कासण आला बाजार में कह, इतोड़ का लिकड़ां तो मेन गेट कानी का तो, और हांसी गेट पर कहाँ आवां, जब पहले भाई घंटा घर पर ला लो, हांसी गेट पर ला लो, पहले बिचला बाजार आ जा है, और फिर उरान आंदेणी यो कासणां का बाजार आवा है। तो अच्छा बड्डा सै, तकरीबन मेरे ख्याल में आड़े तो लेके जा, सब दूर दूर ताईं लेके जा हैं बर्तन भैणी तो। सारी चीजां के। अर भीड़ का के बेगन हो रह्या सै। जमा कसूता ए करड़ा काम था। देख मखा कितनी भुंडी गर्मी सै, अर फेर भी मखा न्यू हांडै सै दुनिया। बोले, आप हांडण लाग रहे, न्यू और हांडण लाग रहे, या बात भी साची सै मखा। आप हांडां, न्यू और हांडेंगे, सब नै जरूरत रह सै। घाम गर्मी में के काम खत्म हो सै, ना कम होण दे। यो तो सारा सिस्टम न्यू चाल है। तो यार किते होक्के के धरे थे, किते यो कासण आला सौदा धरया था, किते ये बंटे बंटे हो सै, श्रृंगार के जो पीलिए प्यालिए में दिया करें सैं, ये धरे थे। अर एक आधा तो न्यू इतनी ऊंची ऊंची डांग ला रह्या, जमाए रांद काट राखी। पड़ ज्या तो मखा ए बेगन सा होवे। तो यो आ गया इब चौक बिचला बाजार का। इसकी कती सीध में टक्कर में तो भीड़ी गली बोल्या करें इसने। लहंगा चुन्नी यो सौदा मिल्या करे सारा। अर इस तै न्यून फिर यो आदमी खड़्या था, न्यून जा है मंदिर कानी। अर ये जरा स्यामी दिखा था, या गली जै मीटर लाग रे, या जा सै लहंगा चुन्नी भीड़ी गली बोल रही इसने। अर ब्याह शादी का अर सारा सामान मिला, मतलब इन पे। आपां हो लिए थे फेरी तोड़ 16 हाथ कानी। या लंबी गली सै बिचला बाजार की, एक न्यून भी चली जा है 16 हाथ कानी, फिर एक या 16 हाथ कानी। जो या 16 हाथ कानी आवै है, या आवै है किरोड़ी मल मंदिर कानी। बहुत जबरदस्त मंदिर है, बहुत बढ़िया। दिखावांगे कोई टेम मिल गया तो, काल तो कोनी टेम था इतना। अर घाम गर्मी भी कसूता करड़ा था। तो याड़ै के दोनों लोग, कोई सूटां की, कोई सुनार की, कोई रेडीमेड कपड़्यां की, मतलब न्यू क्या है, क्या है की सारी ये चलदी रहवै सै। किते फिर ये बर्तनां की, प्लास्टिक के बर्तनां की बहुत घणी दुकान लाग गई सै आड़ै के। बीच में बल्कि थाना आ जा है, अर उसका थाना के धोरै का तो सब कोई अपनी क्या है की, कोई क्या है की, नीचे धरती में भी लाई बैठी रहे, केमा केमा बेचणी है। तो ये आड़ै का ड्रेस दिखाऊं थी, जो चमकणी चमकणी थी, बहुत सुथरी ड्रेस लाग गई थी, जमाए पसंद आण की थी। मेरे ख्याल में गाउन था, के था, बेरा कोनी, और कुछ था। गाउन था के लांचा था, कोई ध्यान नहीं के था, लेकिन मैं भी हो जा पान के लेणा न और न, माड़ा सा ही दिख्या होगा तमने भी। मन्नै तो ले उस टाइम भी थोड़ा फालतू दिख गया था। ओढ़ के जड़ के लिकड़ूं थी जब, तो दोनों लोगों के दुकान सै अर खूब भयंकर आली भीड़ रहवै रे। यो फिर वो मंदिर आ गया, किरोड़ी मल मंदिर। इसका आगै लागेंगी सारी रेहड़ी। इन रेहड़ियां पर जो भी वो आर्टिफिशियल ज्वेलरी हो सै, टोटल तो मिलन सै सारी, गंठी, गलसरी न, माला न, मंगलसूत्र, चैन, गुट्ठी, कड़े, सब के में यो सब मंदिर ऊपर का दिखाऊं थी थोड़ा थोड़ा। अर यो आड़ै खड़ी थी एक कड़े आली रेहड़ी, मखा ल्या एक आधे कड़े कड़े और देख ल्यां। बेबे बोली, देख ले रे, यो मेन गेट सै इसका, जित या रेहड़ी खड़ी सै न, इसका स्यामी सै मेन गेट इसका। न्यून चली गई पर बेबे ने देखण, मखा आड़ै क्यों आ गई छाया में, दूसरी रेहड़ी धोरै जा खड़ी हुई। ओड़ै छाया थी, बोले, छाया थी आड़ै, घाम लागे था, ओड़ै ज्यां तै आ गई। मखा ठीक, इतना फिर उसने रेहड़ी ला ली, फिर उस पर समझ में भी कोनी आए। यो सै स्यामी मेन गेट, जड़ै बैठी दिखे छोरी, यो मेन गेट सै। फिर यो सै सामान सुमान लेके न उल्टे आंदे आनी का। इतोड़ थी फिर एक कपड़े की दुकान। ये स्यामी यो लाई बैठा था सेल, सेल का नाम ले दे हैं। अक सस्ते मिलन, सस्ते मिलन, कितना कितना के? मखा भाई ये? बोले, सारे 300-300 रुपया के सैं ये। फिर आगी सेल सै मखा ये, 300 में तो वही मिल जाए दुकान पर तई। बोले, ना, अपनी थोक की दुकान सै, भीतर जाके देख लो, ले लो। मखा देखांगे, कोई जरूरत पड़ेगी जब भाई। इब तो मखा खामखा टेम खराब करके न के करांगे। और वो सूट बेकार भी कोनी थे, ठीक थे, मतलब न्यू एक एक पीस थे सारे। कई कई होया करें न्यू, उस हिसाब में कोनी थे। लेवांगे मखा भाई कोई। वो मखा देखण में कुछ नहीं है। स्यामी यो लांचा टंग रहा था, सुथरा लागे था यो भी, जमाए जोर का था। अर फेर बोल्या, सारा सामान हो गया के पूरा? बेबे बोली, मखा हाँ, सारा हो लिया तकरीबन बेबे। तो बोल्या, पां ए नहीं चाल्या जागा, बहुत घणा दूर हो जाएगा। तो ई रिक्शा ले ली थी फिर, उड़ै तै चौक पर तै जड़ै तै चालणा शुरू होए थे, बिचला बाजार बोलां हां जिसनै, उड़ै तै ले ली थी चौक पर तै ई रिक्शा। फिर बैठ के अपना उसमें और विद्यानगर में उतरे। फिर आके न मखा बूझ ले, मार ले रुक्का, ये हांडदे रहे सैं, ऑटो भी हांडदे रहे हैं निरे, ई रिक्शा भी हांडदे रहे हैं निरे, रमसी ये तो चल दे। एक फिर बीच में सड़क पे रुक रहा था। इतनी बार में 2 मिनट बात करी ना उसते, 1 मिनट 2 मिनट के, इतनी बार में स्यामी तो भी गेल तो भी इतनी भीड़ लाग गई, बहुत है घणी। फिर ये न्यू न चाल पड़े थे इसका नहीं, हांसी गेट पर का लिकड़े थे, हाँ, घंटा घर पर नहीं, हांसी गेट पर का लिकड़या था यो। अर ऊँ तो बनाऊँ तो थी, क्लिप तो काढूँ थी आगे की, अर ये क्यूकर खुद पे दब गया, फ्रंट कैमरा का दब गया। फिर मखा ले चलो अपने स्यामी की बना लेंगे, फ्रंट कैमरा का कैमरा चालू हो रहा है, तो मखा क्यों काट्या, 1-2 मिनट की मखा इसकी भी बना लिया। फिर अपना बैठे न्यू बतलांदे, किम किम बात करदे चालां थे। फिर एक जगह आगी पाणी की टूटी, रोक की नर फिर वो रिक्शा वाला पाणी पी के आया अर बोतल भर के ले आया, खड़ी कर दी उसने। पाछे मन्ने ध्यान कोनी मेरे कितोड़ गया सा, मैं बोली गुड्डी ने, मखा कड़े चाल गया, मखा वो बेरा ने अड़ बिठा के हमने, और वो मखा अपना कैसे रुका लिया तो इन वार होण लाग जा। मखा जी भी न्यू कह ना, हमने टेम कोनी, रोका नहीं कित्ते भी। अरे मखा कित गया, तो ये स्यामी दिखण लाग रहे। उड़े बोले पाणी पीण जा रहा है, पाणी की बोतल भर के ले आओगा। ठीक, मखा पाणी का तो भाण सब तो जरूरी काम सै। ये तो इस बिना तो जिया कोन जा, एक मुसरो कहा करैं भाई, नाज बिना रह जा माणस, और गर्मी में पाणी बिना कोन रहा जा। तो यो रासा सै। तो वही फिर घरां आ गए थे, उड़े आके न फिर चाह पाणी पिया, बना दिया था बहू ने, और रोटी खाई, और फिर शायद एक आराम करया। घरां आए इतना हो गया सांझ का टेम। फिर मैं तो कति सही सूतरी थकी हारी आई, और बस मोटा मोटा ए काम बण्या घर आला, और नहीं बण्या किम्मे भी ना। मेरे तो वीडियो बणी और सामान दिखाण आली, और वो या ए घणी बड्डी होगी। चलो मखा सामान न तो तड़के दिखा देंगे, बाजार भी तो घुमाणा चाहिए एक आध दिन। मखा देख लेंगे भाई भ्याणी का बाजार किसा सै, कोडे सै ले जो भ्याणी के सै उन लोगों धोरै कि उन तो सारयां ने बेरा ए सै, और जो ना सै वो भी देख लेंगे मखा। तो फिर आड़े ते एक और बैठ ली थी इस चौक पर, तो इसने बोलैं सै गोल स्कूल भी बोल दिया करैं, सराय चौपटा भी बोल दिया करैं। तो आड़े ते बैठी थी एक सवारी और, मन्ने बोल्या पुराना बस स्टैंड पर जाणा है, हमने जरूर विद्यानगर में जाणा था, तो उड़े ही का जाणा था, तो या भी बैठा ली उसने। तो भैया सै आज की तो वीडियो किसी लागै तमने, किसा साहिल का शहर लागै, म्हारा तो नहीं कहूंगी, म्हारा तो फिर साहिल कहण को नहीं देवै। क्यों ये चीज गाम का जिकर होगा, शहर का किम्मे भी नहीं हो गया, म्हारा या चीज नहीं हो सै, अपना नहीं हो सै, या बात को नहीं कहो, अपना लकड़ भी जागी ना, अटकी न बावड़ की न, फेर नहीं होगा ना म्हारा। या सच्ची बात सै मखा भैया भी बता, और तो दुनियादारी कब है, कब है? थारा म्हारा राखे राखे जाम्योड़ी औलाद न्यू राखे है। अक थारा ना, थारा तो बोले बड़ा मोखरस है, ये तो म्हारा सै। ठीक मखा भाई, ये थारे म्हारे बेरा कोनी, कदी मिटेंगे ये, कदी खत्म होंगे ये। पीहर ये बोली जा सांसर सै छोरी का, सांसर ये बोली जा पीहर सै छोरी का। तो कौन सी जगह है बेरा कोनी, कह तो मेरे ख्याल में घणी खुशनसीब सै, अक दोनों चीज सै उसकी, अर कह फिर घणी बदनसीब सै, अक भाई कोई सी भी चीज कोनी छोरी की। फिर आड़े का आ गए थे हांसी गेट पर, कहो महाराणा प्रताप चौक सै, इस तरह फिर सीधे महिम गेट कानी हो लिए थे। फिर यो बाईपास काढ़ ले गया था कोर्ट रोड पर के। इसने तार की सवारी ने पुराना बस स्टैंड पे। पुराना बस स्टैंड का तो न्यू मान ले नाम नाम रह रहा है बूढ़ा, तो उस जगह पर तो क्राउन प्लाजा बोल लिया करें मेरे ख्याल में, वो बना रखा बहुत बड्डा सारा बस स्टैंड पर कनेरी, एक एक दुकान नीचे, एक एक फिर फर्स्ट फ्लोर पे, फिर सेकंड पे भी बहुत बड्डा बना रखा है।